बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम, अस्सलाम वालेकुम। अगर आप लोग चाहते हैं और सब लोग इस चाहते हैं कि उनको हाईएस्ट फॉर्म ऑफ इंटेलिजेंस समझ आ जाए ताकि वो सारों को आउट ग्रो कर जाए, इज़न्ट इट? अगर आप ये चाहते हैं तो दिस वीडियो इज़ फॉर यू। मैं आपको इसमें वीडियो में सारा कुछ एक्सप्लेन करूंगा कि ये हाईएस्ट फॉर्म ऑफ इंटेलिजेंस है क्या और ये कैसे अचीव होती है, वो आपने क्या क्या चीज़ें करनी है कि क्या होगा। तो होता क्या, आपको लगता है ये जिन लोगों का बहुत ज़बरदस्त आईक्यू होता है, जो लोग बड़ी चीज़ें रिजॉल्व कर लेते हैं, जो लोग मेमोरी जिनकी बड़ी अच्छी होती है, बड़े बड़े करोड़ों नंबर भी ले लेते हैं, या जो लोग बड़ी क्रिएटिवली चीज़ें करते रहते हैं, क्या वो लोग हैं ये हाईएस्ट फॉर्म ऑफ इंटेलिजेंस में? नहीं, ये वो लोग हैं, इस एबिलिटी को कहते हैं मेटाकॉग्निशन। मेटाकॉग्निशन क्या है? मेटाकॉग्निशन ये है कि आप अपनी थॉट्स को रुक कर एब्जॉर्ब कर सकें। ये वो लोग हैं जो बहुत तेज़ी से अपने साथ वालों को आउटग्रो कर सकते हैं। ये मैं नहीं कह रहा, ये न्यूरो साइंटिस्ट कह रहे हैं। ये कौन लोग होते हैं? क्योंकि ये बहुत मुश्किल काम है, क्योंकि 99% हम लोग जो होते हैं वो तो ऑटो पायलट पे चल रहे होते हैं, हम रिएक्शन दे रहे होते हैं, कभी भी हम उसको ऑटो पायलट से बाहर आते नहीं हैं, ठीक है? हम रिस्पॉन्ड तो कभी करते नहीं, हम तो फ़ौरन रिएक्ट करते हैं। इसीलिए हमारे आधे से ज़्यादा डिसीजन गलत होते हैं। अब चाहे वो कोई भी इमोशनल चीज़ हो, चाहे कोई लॉजिक हो, चाहे जो मर्ज़ी चीज़ हो, हम उस पे टकाटक चलते हैं। एंड दैट इज़ द रीज़न वी फेल एंड वी डोंट ग्रो। सो ये जो लोग होते हैं, जब ये अपने माइंड का एक ख़ास हिस्सा यूज़ करना शुरू कर देते हैं, तो ये आहिस्ता, आहिस्ता, आहिस्ता लोगों से आगे निकल जाते हैं। ये इट इज़ द हाईएस्ट फॉर्म ऑफ इंटेलिजेंस। बिकॉज़ ये क्या है? ये बहुत मुश्किल है, क्योंकि जब आपके सामने रियलिटी आ जाए और ये वो वाला वक़्त होता है जब वो आप अपने आप कहते हैं, "1 सेकंड यार, ये मैंने क्या जवाब दिया? ये मुझे ऐसे ही रिएक्ट करना था।" ये वो वक़्त है जब आप उस स्टेट ऑफ माइंड में जाते हैं जिसको साइंस कहती है कि आप जिस तरह कंप्यूटर में अपने प्रोग्राम को एडिट कर सकते हैं ना, ये आप करने चले जाते हैं। जिन लोगों में ये एबिलिटी पैदा हो जाती है, जो कि बहुत मुश्किल है, क्योंकि ये ईगो जो है वो आपको करने नहीं देती। क्योंकि आप कहते हैं, यार ये तो हमें बड़ी देर से पता था। ये तो ये तो हमारे हम हमेशा से हमारे माँ-बाप ने हमें यही सिखाया है, हमारे कल्चर ने हमें ये सिखाया है, हमारे जो भी हमारी अंडरस्टैंडिंग है रिलिजन के बारे में उसने हमें यही सिखाया है। कभी भी इसको क्वेश्चन नहीं करते। कुरान इसके बारे में क्या कह रहा है? बी माइंडफुल। ये वो लोग, अल्लाह ताला कुरान में क्लियरली कह रहे हैं ना कि अंधे, गूंगे, बहरों की तरह से ना चल पड़ो किसी चीज़ के ऊपर। अल्लाह ताला को कुरान बार-बार जब कह रहे फ़बी आइए आला रब्बिकुम कमा तुकज़्ज़िबान, पूरी सूरह रहमान बार-बार कहते हैं, ऊपर देखो, दिमाग अपना यूज़ करो, अपनी इंटेलिजेंस यूज़ करो, ठीक है? तो वो तो ये नहीं कह रहे। और अल्लाह ताला ने ना सिर्फ ये, बल्कि इसको बहुत बड़े गुनाहों में ये गुनाह, ये अगर आप ये नहीं करते तो आप जो हैं वो जन्नत में भी नहीं एंटर हो सकते। यस, लोग कहते हैं जी 3 चीज़ें हैं, बार-बार वो अपनी सूरह माइदा की आयत बताते हैं कि जी चाहे मोमिन, वो लोग मोमिन हों, चाहे हम इस्लाम मुसलमान हों, चाहे यहूदी हों, चाहे नसरानी हों, जो भी हों, अगर वो 3 चीज़ें करते हैं तो जन्नत में जाएँगे। मसलन अल्लाह ताला हाँ, कुरान में ये कह रहे हैं कि जी अल्लाह पे प्योरिटी ऑफ हार्ट के साथ ईमान, इस बात पर प्योरिटी ऑफ हार्ट के साथ ईमान कि एक दिन अल्लाह से आपकी मुलाकात होनी है। और तीसरी चीज़ कि बिल्कुल सही इंटेंशन के साथ अच्छी डीड्स करना। वो लोग कहते हैं जी यही। तो दूसरी तरफ अल्लाह ताला अगर क्या है बात कर रहे हैं कि आपको लगता है कि जुर्म की बात नहीं कर रहे ना, तो जिसमें अल्लाह ताला कह रहे हैं कि जो लोग कत्ल कर देते हैं, उसने पूरी इंसानियत का कत्ल किया, क्या वो जन्नत में जा सकता है? नहीं जा सकता। किसी ने किसी का हक मार लिया, अपने बहन भाई का, जो कि आपको पता ही है कितने 99% लोगों ने यही की रखा हुआ है, बहनों के हक मारने, भाइयों के भी हक मारने और नहीं देना उनको जायदादें, क्या वो जन्नत में जा, कुरान क्लियरली कह रहा है ये नहीं जा सकते, ठीक है? और तीसरी बात पता है कि कुरान, जो मैंने अभी आपको कहा था, वो ये कह रहा है कि एक रियलिटी बिल्कुल खड़ी हो गई, आपके सामने आ गई, सारा कुछ लॉजिक ने भी, आपके इमोशंस ने भी, आप सबको बता दिया कि ये जो बात है ना सामने जो कह रहा है, ये बिल्कुल ठीक है, ठीक है? फिर भी आप पकड़ गए। वो कह रहे हैं कि ये लोग, मुश्किल से इम्पॉसिबल तरीन चीज़ हो जाए, वो हो जाएगी, लेकिन ये लोग नहीं जन्नत में जा सकते। इतना क्लियरली बता रहे हैं। और ये वो एबिलिटी है मेटाकॉग्निशन की, कि अगर आपने इसको अडॉप्ट कर दिया, इसमें क्या होता है, ये वो माइंड का, आपका सामने वाला ब्रेन का हिस्सा, जिसको इंटीरियर जो सामने वाला जो है ना, इसका प्रीफ्रंटल कॉर्टेक्स, तो उसका अंदर वाला हिस्सा जो है वो ऑन होता है। और ये किसी इमोशन चीज़ नहीं ऑन होती, कोई तेज़ी से काम करने वाला हिस्सा नहीं है, ये ऑब्जर्वेशन वाला हिस्सा है। ये जो लोग ये अपने कर लेते हैं, मतलब 90% जो हमारी चीज़ें हो रही होती हैं वो हमारे सबकॉन्शियस हैं। समझने की बात है, अगर ये आप ये एबिलिटी कर गए तो आप देखें आप कितनी जल्दी आउटग्रो करते हैं लोगों को। 99% चीज़ें जो हम कर रहे होते हैं वो हम अपने सबकॉन्शियस माइंड से कर रहे होते हैं। जो हमने पुरानी चीज़ें अपने माँ बाप से, अपने कल्चर से, अपने बिलीफ से सीखी हुई हैं, उसके ऊपर ही हम सारी चीज़ को ऐड कर रहे होते हैं। तो जैसे ही आप अपने आप को एज एन ऑब्जर्वर, थर्ड पार्टी साइड पे खड़े होकर सोचेंगे ना कि यार ये बात है क्या, इसको मैं सोच के तो देखूं, तो फौरन आपका ये सामने वाला प्रीफ्रंटल कॉर्टेक्स हो जाएगा ऑन। और चाहे आपको मेंटल हेल्थ का मसला हो, चाहे आपको एंग्जाइटी हो, चाहे आपको हाइपरटेंशन हो,
دس از سم تھنگ وچ کین برنگ ڈاؤن دیٹ جو بھی آپ کو ٹینشن ہوئی ہے 1 سیکنڈ کے اندر نہیں چل جائے گا. کیوں؟ کیونکہ جیسے ہی آپ آبزرویشن والی میں چیز میں جائیں گے نا تو جو آپ کا پرانا پیچھے سے چیز چل رہی ہے نا سب کانشیس مائنڈ سے وہ ایک دم سے آف ہو جائے گا. وہ جیسے ہی آف ہوگا نا تو آپ کی ایک دم سے ٹینشن نہیں جائے گی. تو جب بھی آپ کو یہ کبھی کوئی چیز ہو, میں یہ ساتھ ساتھ مینٹل ہیلتھ کو بھی چھیڑ دیا, تو میں اپنے بہت سارے پیشنٹس کو یہ بتاتا ہوں اور ان کی زندگیاں چینج ہو گئی. تو ایز این آبزرور اس کو سامنے کھڑے ہو کے سائڈ پہ وہیں پہ سوچ کے نا ایز این آبزرور دیکھیں آپ کے یہ کوئکلی دس از دا کوئکسٹ ریمیڈی. تو اگر آپ کو اپنی میٹا کوگنیشن آن کرنی ہے تو سچائی کے ساتھ آن کریں, سچائی کے ساتھ اللہ کے اوپر ایمان لے آئیں, سچائی کے ساتھ کہ اللہ مطلب کیا ہے, اللہ تعالیٰ کون ہے, وہ ہم سے چاہ کیا رہے ہیں. اللہ تعالیٰ تو قرآن میں جو کلیئرلی جو کہہ رہے ہیں نا, جو 3 چیزیں ان میں وہ اللہ کہہ رہے ہیں کہ میں نے تو صرف اب جنوں انسان کو اپنی عبادت کے لیے ہی بنایا. تو وہ بہت سارے لوگ جو صرف فلانتھرپی میں لگے ہوئے ہیں اور انہوں نے بالکل چھوڑ دیا ہوتا ہے نماز, روزہ, حج, زکوٰۃ, فیتھ, اور وہ کہتے ہیں نہیں یہ امپورٹنٹ نہیں ہے. نہیں جی, امپورٹنٹ جو ہے نا وہ اللہ تعالیٰ صرف یہی چاہتے ہیں. یار آر یو آؤٹ آف یور مائنڈ؟ اس کو اس میٹا کوگنیشن والی میں ڈال کے دیکھیں, آپ کو بات 2 منٹ میں سمجھ آ جائے گی. کیونکہ لوگ 99% وہ لوگ جو ہیں وہ یوز کرتے ہی نہیں ہیں. جو پیچھے سے دیکھا ہے جو ایزی ہے, اور یہی شیطان, یہ انٹیلیجنٹ لوگ ہوتے ہیں, ان کے ایموشنل دوسرے لوگوں سے بہتر ایموشنل لوگ ہوتے ہیں, سینسٹیو لوگ ہوتے ہیں, شیطان کے میکسیمم ٹارگٹ پہ ہوتے ہیں یہ لوگ, اور انہی کو شیطان چھیڑتا ہے اور لے جاتے ہیں ان کو. یہ بہت زیادہ رائج ہے. آپ دیکھیں گے بہت اچھے ہوں گے لوگ, لوگوں کو کھانے کھلانے پہ, لوگوں کو اسکالرشپس دینے پہ, لوگوں کی مدد کرنے پہ بڑا سافٹ ہارٹ ہوتا ہے. لیکن آپ ان کو جب دیکھتے ہیں کہ اللہ کے حقوق پورے کر رہے ہیں, کوئی نہیں کر رہے. تو میں آپ کو ایک سمپل سی مثال دوں. اگر آپ پیرنٹ ہیں, آپ نے اپنے بچے کو تربیت دی ہے کہ بہت اچھی چیزیں لوگوں کے ساتھ کرو, سب کچھ کرو, پہلی آپ کی خواہش کیا ہوگی؟ کہ آپ میری بات مانیں. اللہ تعالیٰ بھی اسی طرح قرآن میں تو کلیئرلی بتا دیا ہے کہ میں نے جنوں انسان کو اپنی عبادت کے لیے بنایا ہے, اور باقی چیزوں پھر ساتھ ساتھ بتایا میری وہ بھی میری عبادت ہے. فلانتھرپی, لوگوں کو سرو کرنا اپنا, وہ بھی عبادت کا حصہ ہے. لیکن اٹ از اے بیلنس بٹوین اللہ کے حقوق پورے کرنا اور حقوق العباد پورے کرنا. دونوں کا بیلنس ہے. ایک چیز بھی کم ہو گئی تو گیم اوور. اور آپ کو جو چیزیں بتائیں نا کہ وہ جی اللہ تعالیٰ جی سارا کچھ ہی معاف کر دیتے ہیں, پلیز قرآن کو ذرا غور سے سنیں. ایسی کوئی چکر نہیں ہے, ٹھیک ہے. اللہ تعالیٰ نے ججمنٹ ڈے پہ نا سارا کچھ کھول دینا, ٹھیک ہے. اور احادیث کو بھی پڑھیں, لاجک کے ساتھ پڑھیے گا, دماغ آن کر کے اس میٹا کوگنیشن کے ساتھ دیکھیں آپ کی زندگی کیسے چینج ہوتی ہے. اور میں آپ کو بتاؤں آپ کا فائنینشیل اسٹیٹس بھی چینج ہو جائے گا. اگر آپ کسی ایگو کی وجہ سے کسی چیز میں پھنسے ہوئے نا تو آپ کی وائبریشن ویک ہے, کیونکہ یہ وائبریشن ٹھیک ہو ہی نہیں سکتی جب آپ نے اپنے آپ کو روکا ہوا ہے. تو جیسے ہی آپ اپنی ایکوریٹ وائبریشن پہ چیزیں کلیئرٹی آف مائنڈ لے کر آئیں گے تو کیا ہوگا ایک دم سے آپ کی آؤٹ ورڈ جو وائبریشن ہے نا وہ یونیورس کو جانا شروع ہوگی, اور وہ آپ کی طرف ویلنس, اچھی ہیلتھ, اچھی فائنینشیل کنڈیشن, وائبریشن واپس آنی شروع ہوگی آپ کو, ٹھیک ہے. میں ریسرچ سے باتیں بتا رہا ہوں, تکے کی باتیں نہیں بتا رہا. میں کتنے لوگوں کو مینٹور کرتا ہوں, اور میں نے بہت ساری لوگوں کو پڑھا ہے, بہت سارے لوگوں کو پراپرلی اسٹڈی کیا, ریسرچ کے بعد یہ بات بتا رہا ہوں. آپ کی وائبریشن ویک ہے اگر آپ کو کوئی پرابلم ہوئی ہے. اور لوگ کہتے ہیں نا کہ یار یہ ہم تو ساری چیزیں بالکل ٹھیک کر رہے ہیں, اللہ تعالیٰ کی بھی چیزیں صحیح کر رہے ہیں, لیکن ہمارے ساتھ ہی کیوں پرابلم ہے. وہ دیکھو نارسسسٹ, وہ ہر ایک کے ساتھ پیڑی کر رہی ہے, یہ کر رہا ہے, اس کی زندگی ساری بالکل ٹھیک ہے, ہماری کیوں خراب ہے. نیک لوگوں کے ساتھ ہی پیڑی کیوں ہوتی ہے. یہ سمجھ لیں کہ جو رانگ پہ چل رہے ہیں نا لوگ, ان کو یہ یقین ہے اپنے اندر کے ساتھ, وہ الائن ہے کہ وہ بالکل ٹھیک کر رہے ہیں, اور دنیا جو ہے نا وہ ساری غلط ہے, اور دنیا کو یہ ڈیزرو کرتی ہے میں نے کرنا. میں بات سمجھانے کے لیے اس کو بڑا باریک پوائنٹ ہے. تو لیکن جو اچھے لوگ ہیں وہ ہمیشہ نیکی کرنے کے بعد بھی ان کو یقین ہی نہیں ہے کہ اللہ یہ قبول کریں گے کہ نہیں. اور اللہ بار بار کہہ رہے ہیں کہ تم 1 پوائنٹ آگے آتے ہو, میں 10 پوائنٹ آگے آ جاؤں. اللہ غفور الرحیم ہے, یہاں آپ کو غفور الرحیم نہیں نظر آتے, ٹھیک ہے. آپ آگے جائیں گے, وہ آپ سے پہلے آگے آئیں گے آپ کو کرنے میں, آپ کے ہاتھ پکڑنے میں, آپ کو ایلیویٹ کرنے میں, سارا وقت آپ کو ایلیویٹ کرنے میں لگے. تو وہ جو آپ کے جو نارسسسٹ لوگ ہیں ان کو اتنی کلیئرٹی, وہ جو پکڑیں گے اللہ تعالیٰ تو ان کو بتا دیں, کیونکہ اللہ تعالیٰ نے قرآن میں کلیئرلی بتا دیا ہے کہ اللہ ان کی طرف نہ دیکھو, کیونکہ اللہ نے ان کے کان, آنکھ, من سب کچھ بند کر دیا. اور سورہ یاسین میں کلیئرلی بتا رہے ہیں نا کہ ان کے آگے بھی ایک وال ہے, ان کے پیچھے بھی وال ہے, ان کے رائٹ سائڈ ہر جگہ سے بند کر دیا. مطلب وہ نہ اپنے پاس سے سیکھ سکتے ہیں, نہ اپنے فیوچر سے سیکھ سکتے ہیں, رائٹ لیفٹ کسی چیز سے, پریزنٹ سے. تو اللہ نے بند کر دیا, اس لیے وہ نہیں سوچ سکتے. تو ان کو کلیئرٹی ہے, وہ کہتے ہیں بالکل ٹھیک ہے جی, وہ اللہ نے ان کو چھوڑ دیا. آپ دوسری سائڈ پہ جب تک آپ کلیئرٹی آف مائنڈ نہیں لے کے آئے, میں آپ کو ایک کلیئر سی مثال دوں. خالد بن ولید کا نام سنا ہے, یہ علیحدہ سے اگر آپ وار اسٹڈی کریں گے نا, when I was doing my MBA, تو there was this teacher جو میرے one of my mentor رہے ہیں, he was from Harvard and MIT سے تھے. انہوں نے ہمیں نا
स्ट्रेटेजिक मैनेजमेंट में ना वॉर स्टडी कराई थी। यस, कितने लोग अब इस तरह कराते होंगे, ठीक है? अलेक्जेंडर की भी वॉर स्टडी कराई थी और मैं आपको खालिद बिन वलीद का बताता हूँ। 1.5 लाख ये वो बंदा है जिन्होंने 100, दुनिया में ऐसा कोई बंदा नहीं है जिन्होंने 100 भी जंगें लड़ी ना तो वो भी जीत ली। इवन सो जब वो कुफार की साइड पे भी थे ना, वो जंग भी जीत ली थी वो ओहद वाली। बाद में पलट दी वो अलग बात है, लेकिन उन्हीं की गेम से गेम पलटी थी। तो अल्लाह ने उनकी हाथ पे, और अल्लाह ने जब उन्होंने तलवार निकाली थी तो नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने कहा था कि अब अल्लाह की तलवार बाहर आ गई। ये इतने वो थे, ठीक है? और तो वो क्या था, 1.5 लाख की फौज थी रोमन्स की, 15,000, सिर्फ 15,000 लोग थे उनके पास। उनको मैनेज इस तरह से किया, ये पूरी डिटेल हो जाएगी, कि वो 1.5 लाख की बर्बाद कर दिया। क्यों? रात को ही वॉज द लीडर, ठीक है? सिपा सालार स्काउटिंग पे चले जाते थे, बेस बदल के जिस तरह भी दुश्मन के अंदर के, उनको था कि मैं देखूं कि इनकी क्या स्ट्रैटेजी चल रही है। और लोग कहते थे सर आप हमारे लीडर हैं, मतलब आपको कुछ हो गया था हम क्या? ही वॉज सो क्लियर इन हिज माइंड। क्या उन्होंने कहा जी, कुरान की क्लियरली आयत है कि जो लोग कुफर हैं वो मुर्दों की तरह हैं, काफिर हैं जो वो मुर्दों की तरह हैं, और हम लोग जो हैं जिनके पास ईमान है वो जिंदा है। तो उन्होंने कहा कि जो मुर्दा है वो एक जिंदा के ऊपर किस तरह ऊपर आ सकता है, वो तो आ ही नहीं सकता। देखा आपने, दिस इज द क्लैरिटी दैट ही हैड इन माइंड। तो ये क्लैरिटी जब आपके पास आ जाती है ना, तो दुनिया की कोई ताकत आपको नहीं हरा सकती। तो अल्लाह ताला फिर आपके साथ देते हैं ना। क्लियरली जब कुरान को तदब्बर के साथ पढ़ेंगे, जब जो नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने कहा है, कुरान ने कहा है, नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम का तरीका कुरान पढ़ने का क्या था, रीड, अंडरस्टैंड, पॉन्डर, अप्लाई एंड मेमोराइज, RUPAM, याद रखें। ये है कुरान को स्टडी करने का तरीका। ये आप करेंगे, कुरान के बताए हुए प्रिंसिपल पे चलेंगे, तो मेटाकॉग्निशन भी ऑन होगी। मेटाकॉग्निशन ऑन होगी तो आपकी हेल्थ, वेल्थ, इमोशन, सारा कुछ सेट हो जाएगा। और आप अल्लाह से भी जब आपकी मुलाकात होगी ना, तो आप एक प्रॉपर माइंड के साथ जाएंगे। जैसे हज़रत उमर को अल्लाह ताला नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने फरमाया था, जब वहाँ जाओगे कब्र में, तो उन्होंने कहा कि क्या मैं इसी माइंड के साथ उनको जवाब देता? उन्होंने कहा बिल्कुल। उन्होंने कहा बस फिर मैं जवाब दे लूँगा। यू सी, इतने क्लियर थे ये लोग। तो जब ये मेटाकॉग्निशन इस लेवल पे आती है ना, तो फिर आपको कोई नहीं, ये है वो हाईएस्ट एंड द रेयरेस्ट फॉर्म ऑफ इंटेलिजेंस, ठीक है? और बाकी जो लोग बातें कर रहे हैं ना कि जी हमारा ये हो गया, जी हमारे वो ये बड़े इंटेलिजेंट हो, वो कोई चक्कर नहीं है। ये रिसर्च कह रही है, ओके? ये न्यूरो साइंस कह रही है कि कोई IQ का सीन नहीं है, कोई मेमोराइजेशन का सीन नहीं है, कोई सीन नहीं है। ये है वो लोग जो रेस है, ये आहिस्ता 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 सब लोगों को आउटग्रो कर जाते हैं। और जब आप जाके देखेंगे ना, बहुत सारे लोग जो जिन्होंने आउटग्रो किया, तो उनके पीछे ये मेटा कॉग्निटिव स्किल होगी। तो इसको अपने अंदर अपनाइए और देखिए कि दिनों में आपकी जिंदगियां चेंज कैसे होती हैं। टेक केयर ऑफ योर सेल्फ। सल्लल्लाहु अलैहि वसल्लम।